अच्छा ड्यूटी को दिनों देता टॉप लेने मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा। अरे ऐसे काहे को बोलते हो मेरा जानना? चुप न रहा। हाथे ना आइब हो अच्छा। तो ना हो पाइब हो अरे। दूसर दुआरी देखो ना प्यारे ना करी हो सतो ना जरी हो रहिया ना हमारे रुको सुनो तोहरे लाया भीले कुंवार बानी तोहरे नु प्यार बानी। अरे अरे अपन तो जिए के अंदाज ही अलग बा। अरे बोलो ना बाबू बोल दो। अरे क्या बोलेगी? वही हमके चाहे ना है धूप बस छाहा चाहे मम्मी मरद गुस्सा चाहे हमके चाहे ना है धूप बस छाहा चाहे मम्मी मरद गुस्सा चाहे। अरे अरे ऐसे काहे को बोलता है तू मेरा जांगड़ा? सतो ना जरी हो हऊ ना परी हो डाले ना तोहर गली अरे ना हमरो डिमांड बाड़ू ना ही बारांड बाड़ू ओरा में कैसे धली ऐसे नहीं बोलो। दिलावा के भाव तू से खर बाड़ा मंजित से बेटर बाड़ा। सुन पहले तबाही से मिल तब तोरा पता चली। समझ गई बाबू बोल दो। हमके चाहे ना है धूप बस छाहा चाहे मम्मी मरद गुस्सा चाहे हमके चाहे ना है धूप बस छाहा चाहे मम्मी मरद गुस्सा चाहे। चला ठीक बा। आखिर लाइन पे आए ना।